कहाँ हस रे? ए बाबा। ओए, कहाँ आया? हाँ? कहाँ हस रे? दाई, ओए, कहाँ हस दाई? कहाँ हस दाऊ? ए दरुआ। ओए, दाई, कहाँ? हाँ, मैं जाऊँ दाई। ए रे, कैसे अब तो हमार दाई की बड़ा घर के नाम भैंसिया नदी में। हाँ, कैसे, कैसे दाई? हाँ। मैं अब आ रहा हूँ। हाँ, कहाँ निकल ये कुत्ता फंस रहा है? हाँ, ये कुत्ता लग रहा है, हो का? हाँ। ओहो, ओहो, अब तो कहाँ बनी नहीं कर। कतना बड़ा? हाँ? कतना बड़ा? कतना बड़ा है ये? हाँ। हाँ। कतना मोटा है? धरे सर। निंगरी का तो है। हाँ। हाँ। हाँ, फूट गया, फूट गया। ना दाई, ये आठ कानन में काहे लगा है दाई? ये आठ कानन में काहे लगा है? हाँ। सियानी बाबा में कतरा? ये तो 1250 की जलवाया है दाऊ। 1250। हाँ, 1250 की जलवाया है। ए, पहले ठिकाना। शिवराज मामा के देता बा। मोहन मामा दे ला कितना नहीं आता, पता कष्ट। अब तो दाई पर ये बिना को बनवाए है दाई। ये। करवाए है। हाँ, दाई। लाल भी लगा है सियान में दाई हमारा। ले आओ। ए, कहाँ गए? रोशनी की भाभी। ए, रोशनी की भाभी। का होगे? दाई, आज पानी दे। दे दे भाई। दे, निकाल। निकाल, निकाल जल्दी दे। दे दे यार। अरे दे, निकाल यहाँ। मैं कुछ काम कर। अरे तो का काम कर रहे हैं सब? ए, बाबू। ओए। पानी दवाई मसाला। हाँ, हाँ, पानी लाना था, दाई तोर बहू लाना थे पानी। ते टेंशन ना ले, तोर नहीं तो का बताऊँ दाई, ते तो बैठे बैठे खाए हे। हाँ, खड़े खड़े सोए हे। हाँ, खड़े खड़े सोए और बैठे बैठे खाए। हाँ। हाँ, बोला जाते आए और तो टाइम बोला लोटा भर पानी दे दे। दई, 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 तोर बहू जरूर लानी पानी लान। अच्छा, दे ना बैठी। हैं? अरे घर से वो बैठी। अरे घर से मैं नहीं बैठी है दाई। तोर बहू अभी अंदर रंधाई कढ़ाई में है। कहाँ राम संस्कार के से हम जंगल चले गए, जंगल से भी आए हम। लकड़ी चलाने गए हम। तो कसना करूँ भैंस? भैंस को बना खाना। भैंस में? गाय को बना। ओहो। कहाँ जी? या हम। कहाँ है फुआ? वह हमारे फुआ मका फुआ। ओ सियानी कल पिता ने ढुल के आ जाती थार पैर का। फुआ। अब का हुआ? ले पानी। दाऊ। ओए। दू दिन के नारे भागो तक टूरी के गाल बड़ा फूका फूका है। ले जो पानी, हाथ पैर धुल ले। दाऊ। ओए। बहू तो पायो मैं। अरे पाए काय? हाँ। और घरवाली पायो मैं। नेवन चला सके। हाँ। हाँ, हीरा बरोबर। वाह। कहाँ के हीरा बरोबर, कहाँ सोना बरोबर। दाऊ। ओए। तो का गया लोटा को बाहर हम समझ जाओ। हाँ। ये लोटा में मोरा आज पानी कैसे? है? आजकल के क्या बतावा? लोटा खाली है दाई। तीन तीन, चार तीन, चार चार किलो के लोटा टक्कर लगा, हाँ, करा रे। भाई, इधर, इधर। भाई, लोग खाओ, भाई। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ओकरे बारे बताए जाओ। ए दाई। सांस नहीं लेवत, सांस नहीं लेवत, नहीं यार, तब तक दू ठन गाड़ी से मोर ऊपर कर दी। हाँ? अच्छा, के ना मारे। सुन तो। ते का गोठियावत हस आते? अपने घर में काम पड़े हे त कइसे नहीं देखत का? का एकर तो दाई से बात कर। दाई से बात कर। बिहान नाई से हाथ पैर धो के बैठ जाना चाहिए ओला। अरे तो बैठ ले, तब तो घर में काम करी। काम नहीं करी, त दिन की आई थी अभी। गाँव में महाराज। दाई आए। हाँ, अरे, तू ही काहे ना बोला भाई, कसना खावे। कस ना भाई, तोर बहू आए। अरे, बहू आए, मोर मारे, त कछु बहू आए, तू बताई था ना। नेहा। हाँ। सुन तो अपन दोनों, कुछ काम रहे घर में। काम रहे, खेत डहर जात हन, सियानी नहीं, अब तो दिन काहीं ना काहीं करथे, कहाँ ले आई थी अभी? अरे, तो सियान आदमी आए। तो सियान आदमी, फिर आई में सियान आदमी नहीं लगे ओला। लगत हे, हाथ गोड़ चलत हे, जहाँ जहाँ हम आए, तहाँ तहाँ जात हे, सियान आदमी है। माया चाहे, तो अपना दिन थोड़े रखे, वो तेनु आई हुई थे, तेनु देखत होबे, तैं तो काज फिर चले जात, दूसर घर तक, तो काज तेनु, तेनु या जाओ, अपन तेना ससी, ससी, सवा खाए, बोला, तेरा सारा सला दे। अरे, अभी वो तेनु वाले इसमें बोला। तब ने फुआ पर बदनाम कर सकते हैं। हाँ, तोर बदनाम मत करो बेटा, आज तो 550 आएगा। खर्चा ये फुआ। जहाँ ले आबे, तहाँ ले मोर निंदा चर्चा करबे सही। निंदा चर्चा करबे करे सबसे। मोला कभी कुछ नहीं सोच चला थे, हाँ। लटोरी के पास से वो नहीं आए, जाऊ, सास ससुर के साथ कैसे बोल रहे हैं, कैसे बता रहे हैं, क्या अपना भी किया है। नहीं यार, तुम्हारे क्या? हमें सियान आदमी आओ और हाथ गोड़ तुमन ला बनाए हो। बनाए दाई। आए? कतना कष्ट करवा देती, पोसे, पाले। हाँ, हाँ, ना पोसे, हाँ, तो अपने अगर खाने करवाए जाए। अतना बड़ा हो गया। नहीं। आए? हाँ। तो टूरी ला समझा और बुझा। काई समझाओ, ठीक है, है भाई। कुछ नेवन के रहनी, नेवन के सुथरा कपड़ा पहरी, खाना वाना आवे आजकल के। दाई यार, नेवन के बोझ बताए हे। दाई दादा भगवान के बरोबर हुआ। हाँ, एक भूत बरोबर। दाई दादा का सेवा कर दे, तो चारों धाम का पाए गए। तब मोर माता जी है, तो तोर माता जी। तो दाई के सेवा कर दे, तो फिर बन जाएगा। तो बैकुंठ धार पार हो गए। दाई के सियानी में सेवा करना चाहिए। सियानी है तो घर में बैठी रहती है, घर वा घर, मोर चर्चा निंदा बता दिया, यहाँ तो वहाँ ऐसी भक्ति तो कैसे सोच दी को? ये घर में काहे चर्चा निंदा है, बताई ना। चश्मे दाई का। और काहे चर्चा निंदा बताया मैं ने? सियानी में बहका तो सियानी ये लोग के मार ज्यादा, फिर ठीक है। वो दादा पिया है।